दोस्तों, नमस्कार। जय श्री राम। चाची माई दीदी बहनी बुआ सबसे राधे राधे। जय श्री कृष्णा। हर हर महादेव। आप लोग के रोली यादव 63 जौनपुरिया चैनल में आप लोग का स्वागत है। और 4 दिन से सोशल मीडिया पे बहुत ज़्यादा धमाल मचा है। गोरखपुरिया भौजी का बेटा हुआ, बहुत खुशी हुई, सुन के बहुत खुशी हुई कि चलिए उनका भी भला हो गया। मैं तो सोचती हूँ कि सबका भला हो, लेकिन ईश्वर के घरे देर है अंधेर नहीं। सबका भला करते हैं, किसी का जल्दी करते हैं, किसी का देर करते हैं। जिसका देर करते हैं उसका बेहतरीन करते हैं। तो इसीलिए कहते हैं महादेव पे भरोसा रखिए, महादेव से बढ़ के कोई नहीं हो सकता है। तो मेरी भाभी को भी 3 लक्ष्मी पे 1 गणेश आए, सावन में ही आए। गोरखपुरिया भौजी को भी 3 लक्ष्मी पे 1 गणेश आए, सावन में ही आए। तो आज हम सुंदर सा गीत सुना देते हैं। भैले भौजी के लाला नवा समानवा में, भैले भौजी के लाला नवा समानवा में, समानवा में हो समानवा में, भैले भौजी के लाला नवा समानवा में। सासू आई देवता मनन को ठनगन दीन मचाई, सासू आई देवता मनन के ठनगन दही मंगाई। ले बई पियरी हम, ले बई पियरी से चुनरिया समानवा में, ले बई पियरी से चुनरिया समानवा में। भैले भौजी के लाला नवा समानवा में। भौजी का है सासू माँ तू देवता दे तू मनाई, भौजी का है सासू माता देवता दे तू मनाई। देवई पियरी हम पहनाई तो है समानवा में, देवई पियरी हम पहनाई तो है समानवा में। भैले भौजी के लाला नवा समानवा में, समानवा में हो समानवा में। भैले भौजी के लानवा समानवा में। ननदाई कजरा लगन के ठनगन दही मचाई, ननदाई कजरा लगन के ठनगन दही मचाई। ले वही जोड़ा हम कंगनवा समानवा में, ले वही जोड़ा जोड़ा कंगनवा समानवा में। ननदा तू जिन ठनगन मचावा कजरा दे तू लगाई, ननदा जिन तू ठनगन मचावा कजरा दा लगाई। दे बई जोड़ा जोड़ा कंगनवा समानवा में, दे बई जोड़ा जोड़ा कंगनवा समानवा में। भैले भौजी के लाला नवा समानवा में, भैले भौजी के लाला नवा समानवा में। देवराया ये बंसी बजन के ठनगन दिए मचाई, देवराया ये बंसी बजन के ठनगन दिए मचाई। ले बई हथवा के घड़ियावा समानवा में, ले बई हथवा का घड़ियावा समानवा में। देवर तू ता बंसी बजाई के कान्हा देता हंसाई, देवर तू ता बंसी बजाई के भोला के दमनाई। देवई हाथे का घड़ियावा समानवा में, देवई हाथे का घड़ियावा समानवा में। भैले भौजी के लाला नवा समानवा